भगवान बड़ा फुर्सत से भगवान बड़ा फुर्सत से हमरा के बनौले बाड़े। काय खातिर बनौले बाड़ा? अपना लोग लड़का गिरहती घर द्वार समारे खातिर। अरे वो करे। और शिव चर्चा में जौन 3 गो सूत्र बा, चर्चा खातिर दुनिया में साहब जी भेजौले बानी। चर्चा खातिर दुनिया में साहब जी भेजौले बानी। गुरुजी राज तिमारंगे नामे रात लगौले बानी। गुरुजी